श्रीमद्भागवत चतुर्थस्कंध विंश अध्याय मैत्रेय उवाच। एमंत पृथुमुख चाहि भये चरणे शिर देई कोपि ते स्फुरित वचन स्वभावे अरुणलोचन विनये करि नाना स्तुति पुनि बोलई वसुमती भोनात कोप छाड़ मते मोहि शरण गली तोते जे आत्मा कार्य विचारई संसारु सार आहरई चित्ते न कल्पे भिन्ने भिन्ने पुष्परु मधुकर जन्हे जे शांत इह परलोके सुजोगी जन कहे मुखे उपाय से फल भुंजंती उभय लोके नाही भ्रांति एहा जे न करंती चित्ते से जस लभिवे के मन्ते ब्रह्मा जे सर्व प्राणी हिते सस्य सामग्री कला जेते से सर्व मोर देहे थिला एमंते तोर पिता मला राजा वियोगे सर्वधर्म दुष्टे नाशिले सर्वकर्म चौर भय अराजत्वे भविष्य यज्ञ रक्षा अर्थे जेते औषधि बीज थिला अराजा जोगे नाश गला क्षीण बारुद देखी मोहि भक्षिली धेनु रूप होई जदि मु न करन्ति ग्रास दुष्टे करन्ते सर्वनाश से सर्व सस्य रस जेते क्षीरे वसन्ति मोर गात्रे तू एबे रक्षा कर मोते दोहन कर तू जुगते क्षरिबि सर्वसस्य मुहि प्राणी जीवन जेणे रही मु सर्व काम धेनु रूपे क्षीरस्थ विभीजन मुखे तू एबे मोते रक्षा कर धनु आयुध परिहर सुषम कर मोर गात्र मुहि जे सने सस्य क्षेत्र सम होइले मो शरीर वर्षारे पुरी क्षीर धार सरस होई मो शरीर शस्य उठिब निरंतर होइब नाना रूपे धान्य जन्तुए लभिवे जीवन मैत्रेय उवाच एमंत धरणी वचन शुणि संतोष पृथुमन मनुकु वत्सारूप करी भावे बोलई दंडधारी तू एहा स्तन पान कर जेमंते संचरई क्षीर तक्षणे पृथुर वचने से मनु मुख देला स्तने पिबन्ते संचरिला क्षीर मेघुजे सने वृष्टिधार चरणे बांधी वत्सा मनो पृथु दुहिला क्षीरस्तनो क्षीरे पुरिला वसुंधरी जे सने सिंधुर लहरी अनेक अप्रमेय रस जेणे सकल जीव वश गर्भे जे सस्य बीज थिला क्षीर संगते संचरिला सस्य होइला अप्रमिते प्रजाए नेले जे झामते पृथु दोहन अन्ते देवे सर्वे दुहिले जे झाभावे मिली सकल मुनि जने अत्यंत हरषित मने बृहस्पतिंके वत्सा करी इंद्रिय पात्र करे धरी दुहिले पय छंदोमय जे भावे तुटई संशय पुनि सकल देवे धरी इंद्रंकु वत्सारूप करे सुवर्णमय पात्र आणी आनंदे दुहिले धरणी
सोम दुहिले जेझा मते अशेष यज्ञ कर्म अर्थे अमृत वीर्य ओजबल दुहिले पयसु निर्मल दैत्य दानवे पुणी धरी प्रह्लाद कुबत्सा करी दुहिले लौहमय पात्रे सुरा आसव आदि जेते गंधर्व अप्सरागणे मिलिले जाई तत्क्षणे कमलपत्र पात्र करी दुहिले भूमिस्तन धरी विश्वावसुଙ୍କୁ बत्सा कले सौंदर्य माधुर्य दुहिले श्राद्ध देवता पितृगणे श्रद्धारे क्षीर जणे जणे अर्जमा बत्सा करी हस्ते कव्य दुहिले आम पात्रे सिद्धे मिलिले नवरंगे कपिल बत्सा घेनी संगे संकल्पमय क्षीरधारे दुहिले जन उपकारे पुणी मिलिले विद्याधरे जे जाहा पात्र धरी करे एहु आकाश पात्र धरी खेचरी विद्या दुहि करी आनंद मने क्षीर दुहि बसिले जेझा भाव जाई पुणी मिलिले पुण्य जने मयकु बत्सा कल्पी मने माया विगण पुणी आसी धरणी स्तन तले बसी आनंद पात्र करी मन सर्व दुहिले अंतर्धान मिलिले जक्ष रक्ष गणे भूत बेताल जातु धाने कपाळ पात्र को धइले रुद्रंकु आणी बत्सा कले रुधिर मध्य से दुहिले पिशाचे आनंद होइले तक्षणे सर्पगणे आसी धरणी स्तन तले बसी तक्षक नाग बत्सा करी संतोष मने स्तन धरी बिककु पात्र करी रंगे विष दुहिले अति वेगे पशुए मिली स्तन तले वृषकु बत्सा करी बळे तृण दुहिले जेझा सुखे तक्षणे ग्रास करी मुखे सिंह सहिते पशुगणे मांस दोहन कले बणे मांसासी गणे परे आसी धरणी स्तन तले बसी शरीर पात्रे मांस दुहि आनंद कले निज देही पक्षीए क्षीर पान आसे मिलिले धरणीर पासे गरुड़ वत्सा करी बळे कीट फल कुसे दुहिले सकल वृक्षे आग सरी बट वृक्ष को वत्सा करी संतोषे दुहि रसमये क्षीर बरसी निज देहे हिमवंत को बत्सा करी धातु दुहिले सर्वगिरी से पृथ्वी पृथु बसे थिला सकले काम दुघा हेला एमंते पृथु आदि सर्वे क्षीर दुहिले जेझा भावे जेतेक मनु आदि थिले सर्वे अभीष्ट संपादिले एमंते शुण हे राजन जानिले सर्वजन मन पृथु धरणी मुख चाहि आनंदे मने विचारई एमो कार्ये दुख सही रूप वहिला धेनु होई जे जाहा सुखे पय नेले सर्वे तोषिला मही भले ए देहधारी जीव जेते स्थावर आदि नाना मते सकले लभिले जीवन देख एहार देह धन्य ए मोर दुहिता होइब एणे बଞ୍ଚିले सर्वजीव जीवंक जीवदाता जेणु एहार पृथ्वी नाम तेणु होइब ए मोर प्रमाण जेणु ए संसार धारण
ଏମନ୍ତେ ପୃଥ୍ୱୀ ନାମ କରି ସୁଖେ ପାଳିଲେ ବସୁନ୍ଧରୀ। ଭୂମିରେ ଉଚ୍ଚ ପ୍ରାୟ ସ୍ଥାନ ଧନୁ ହୁଳେ କରି ସମ୍ମାନ। ଯଥା ଯୋଗ୍ୟରେ ପ୍ରାଣୀ ସ୍ଥାନ କଳ୍ପିଲା ବେଣର ନନ୍ଦନ। ଏମନ୍ତେ ପୃଥୁ ହୋଇ ରାଜା ସମେ ପାଳିଲେ ଜନ ପ୍ରଜା। ଭୂମି ଉପରେ ନାନା ଦେଶେ ସକଳ ସ୍ଥାପିଲେ ହରଷେ। ଗ୍ରାମାଦି ପୁର ଯେ ପତ୍ତନ ଘୋଷ ବ୍ରଜ ଶବର ସ୍ଥାନ। ଆଖର ଖେଟ ଯେ ଖରବଟ ଦୁର୍ଗ ଗ୍ରାମାଦି ଯେ ନିର୍ମିତ। ସେ ରାଜା ଅତି ସ୍ନେହ ଭରେ ସକଳ ଜୀବଙ୍କୁ ନିର୍ଭରେ। ଜନଙ୍କୁ ପାଳେ ପିତା ପ୍ରାୟେ ସକଳେ ରହିଲେ ନିର୍ଭୟେ। ନିଶ୍ଚିନ୍ତେ ରହିଲେ ସକଳେ ଅଚଳ ଯେ ଶନେ ନିଶ୍ଚଳେ। ପୃଥୁ ଚରିତ ସୁଧାବାଣୀ ଶୁଣି ସଂସାରୁତର ପ୍ରାଣୀ। ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ ମିଳନ୍ତି ବିନାଶୀ ଭବ ଭୟ ଭ୍ରାନ୍ତି। ଏଣୁ ସୁଜନେ ଆଶ୍ରେ କର ସଂସାର ସଙ୍କଟୁ ନିସ୍ତର। ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଚତୁର୍ଥସ୍କନ୍ଧେ ପୃଥୁବିଜये ନାମ ବିଂଶୋऽଧ୍ୟାୟः।